ए देखो संगवारी हो, अतना सारा जिमी कांदा कोंगा ल काटे हन, अउ एला सकेल के लेगत हन, तहन मस्त एला धो के करो के बढ़िया से बरी बनाबो। हेलो, जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर अपन यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, ये देख सकथो जी, हमन का चीज बर आए हन। ये देखो जी संगवारी हो, ये हे जिमी कांदा के तना, जिमी कांदा के पोंगा। अउ हमन ए लेगे बर आए हन संगवारी हो, अउ एकरे बरी बनाबो, जिमी कांदा के पोंगा के लेड़गा बरी। त आप मन ला बिल्कुल अच्छा अच्छा वीडियो देखे ल मिली, फुल सपोर्ट करू संगवारी हो। अउ लेड़गा बरी मस्त वाले विधि देखे ल मिलही, है ना? त ब्लॉग म बने रहू। ए देखो संगवारी हो, अतना सारा जिमी कांदा कोंगा ल काटे हन, अउ एला सकेल के लेगत हन, तहन मस्त एला धो के करो के बढ़िया से बरी बनाबो। ए ले न त एदे रस्सी में बांध ना अंशु। मैडम इसको बांध रही है, फिर एक ठन। गिनती गिनाथे, एक ठन, दो ठन। ये दे अइसे मस्त बांध के लेगेंगे एला। अब्बड़ कइसे लाग गे, एकदम गर्मी करथे का? तो गर्मी नहीं करही तो ठंडाई करही तोला। खराब हो गे। धूप ला देखत हस कत रहे। पसीना पसीना हो गे हे कर काटत ले। धर ले ला। अतने ल पहिली हमरा कहूँ। तो तानो कते लाबे? ये दादा। अब कैसे करबे? देखा ना ऐसे। ए दाई वो। एकदम गसियाक बांधे लगथे संगवारी हो एला। हाँ ना, एकदम गसियाक बांधे लगथे, नहीं छरिया जाई बहुत अहाँ ले। सही में। ले मैडम, ले, ले, ले। ले, ले, ले। ए हाँ। संगवारी हो। बहुत रिस मैडम, हाँ। लेगत हँव जिमी कांदा बरी बना। मोला मत दिखा। एला अच्छा से धोए लगथे संगवारी हो, ये दे। ए काबर एमे रेती उती रहे रहिथे नहीं, ये दे। ते मन ये धो देबे नहीं, पानी ले जैसे डाल देबे, पूरा रेती माटी मन पूरा साफ हो जाथे संगवारी हो। ये दे। अब एला मस्त से ये देखो संगवारी हो, देख सकते हो एला, ये जैसे काट लेना है टुकड़ा टुकड़ा, ये जैसे काट लेना है संगवारी हो। और ओकर बाद में ये जैसे छीलथे, ये देख सकते हो। ये दे अइसे छिलाथे संगवारी हो, अउ देख सकथो इतना सारा है। अउ ये दे अइसे छील के पहिली रख लेथन, तब दिखाहूँ आप मन ला, है ना, तब ब्लॉग में बने रहू। ए, देख सकथो संगवारी हो, मोर मिस्टर बपरा ह कइसे मदद करत हे गा, बेचारा अच्छा हे। अइसना का करत हो मैडम तुमन ह? हवा ना। हाँ। हवा ना यार, जिमी कांदा के ना पोंगा ला ये दे बरी बनाबो कहिके सिधोवत हन संगवारी हो। हो का? अउ ये दे मोर हस्बैंड भी मदद करत बेचारा बपरा ह। अउ ये रतना का ये दे छिले हो, ये दे, अउ काट काट के देवत हे, है ना? काम करना है तब बेचारा, बेचारा कहाथे हैं। हाँ, सही में मैडम इसने कहते हैं नहीं, हाँ। कहाँ नहीं कर काम है तो मोर हस्बैंड कहाथे। हस्बैंड ना, हस्बैंड नहीं कहिबे तो काय कहिबे? अब ये ले छील के दे, मैं करोहूँ अब। नहीं, नहीं करूँ नहीं। ये दे करोहूँ संगवारी हो। ये देखो संगवारी हो, यहाँ इसमें मस्त के करोना है गाजर का। ये देखो, ये जैसे करोना है। और पूरा जब करो लूँ ना संगवारी हो, तो दिखाहूँ आप सब मन ला, है ना? तब ब्लॉग में बने रहू। हाँ, ठीक है। ए देख सकथो संगवारी हो, ए दे इतना सारा, ए दे करी निकले हे और एक कचरा इतना सारा निकले हे, ए दे, और अउ बचे छे, आज इतना सारा करी निकले संगवारी हो। अउ एमा ना, एमा कम से कम 3 किलो दार अमाही और मस्त बढ़िया बरी बनाबो संगवारी हो, लेड़गा बरी। त आप मन ब्लॉग में बने रहू, है ना। मैं बोले रहेंव ना कि 3 किलो दार लगही कहिके, त रात कन एदे 3 किलो दार ला भिगा दे रहेंव। और संगवारी हो, एदे छिलका वाले दार ले हों, ये छिलका वाले दार के ना बरी एकदम मिठाथे। त जब भी बरी बनाहूँ ना, त छिलका वाले दार के ही बनाहूँ। अउ एला आज संगवारी हो, मस्त ऐसे एदे दार पीसत हंव और तहाँ ले एकदम बढ़िया लेड़गा बरी बनाना है। एदे अतना पन मस्त चिक्कन चिक्कन पीसत हंव संगवारी हो, ए देख सकथो जी आप मन ह। एदे इतना सारा पीसे हंव। अब पीसत जाहूँ और मोर मिस्टर ह बनात जाही, त एला फेंट के दे देथंव, है ना। एदे उरीद दार के पीठी में। अउ ये है, एदे अतका कन करी निकले संगवारी हो लेड़गा बरी के, त एला मस्त से फेंट के दे देथंव मोर मिस्टर ला, तहाँ ले ओह बनाही। एदे अइसे मस्त से पूरा मिला मिला के अच्छा से फेंट लेना है संगवारी हो। एदे जिमी कांदा के पोंगा के करी ला, एदे उरीद दार के पीठी में एदे फेंटत हों मस्त संगवारी हो बढ़िया से। और फिर आप मन ला दिखात हों, है ना, त ब्लॉग में बने रहू। मिस्टर ला ए बढ़िया से फेंट के दे हों संगवारी हो। अउ एदे बरी बनात हे, एदे मोर मिस्टर ह लेड़गा बरी। और कैसे लग रहा है जी बरी बना के? मजा आथे ना। अच्छा। बनाए में आथे तो खाए में भी मजा आथे। हाँ संगवारी हो, मोर मिस्टर बढ़िया से बरी बनाथे। अउ देख सकथो संगवारी हो, अउ महू बनात हों एदे बरी, एकदम बेहतरीन एदे। अउ मोर मिस्टर बढ़िया एदे मदद करत। ऐसे एदे अच्छा बनात हों ना संगवारी हो। अउ बताहू जी संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगे, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लूहू। और मोर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगथे, बिल्कुल कमेंट करके बताना संगवारी हो। हाँ, संगवारी हो। अच्छा अच्छा प्यारा से कमेंट कर दू संगवारी हो, मोर हस्बैंड बर कतका सुंदर बरी बनात हे। तो मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय संगवारी हो, बाय।